कि एगो गाना बड़ा चलता टे, बड़ा ट्रेंडिंग में चलता। ये रे पतरे कमरिया जिंदगी भर रही है राजा जी के हुए नहीं के ठीक बाटे, ऐसे ही निकल जाए। अब देखो वो इहरे रहेला वो, अब पता ना केने बाटे। अच्छा वो आवता चल ए मैंने सुना का पर कबरवा चाहता तो बोलो ना। कपरवा बोल कबार दे हम बढ़िया से। हम कपरवा नहीं चाहत काहे तू धलू हमारा। हां सही बतावा का तू कहिए शादी करबा के कर ले हमारा ले काहे खाती काहे ना वो कौना ए काहे ना अरे बोला अरे कैसन हम शादी तोसे करो काहे ना करबा बोला कैसन हमारे से प्यार कइले बड़ा प्यार 10 गो से करबू शादी तो तो करे के पड़ी। अरे छिनारो 10 गो से प्यार करबू तो 10 गो से हम अरे ठिकल घटिया बात रे करे के पड़ी अरे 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 रुक रे करे के पड़ी कैसे करे के पड़ी शादी करे के पड़ी कौन हालत में करे के पड़ी। माने पेट में बबुआ तोरा हो गई बका कि हम शादी करी बबुआ नहीं तो ऐसे का बदनाम बनी तेरे नाम पे हमारा नाम पर हां केहू अबरे हम बुढ़ावा सर में प्यार करत तो गांव में तोरा से तो हम जवान का बनी तो हमरे से शादी कर जवन खटिया पर सर ए चुप एमे माने के बतियावे के मैं बतियाव तनी हां सामने बड़ा अपने अपने के बतियावा ठीक बा। हम तार से प्यार कर लें तो शादी कर के हम ना कर वही बता पहले हम शादी अरे रुक खाना पड़े हम करब शादी बाकी एगो नहीं सर तुम तो बतावा अरे रुक ना रुक ना का चाहतली हम मर जाइन जहर खा के जहर नहीं के खाए के हां शादी करे के बा। तोरा चलते बिना छिलले आलू खा के बिदौर जो समझ जो बिना छीलले हां तो तब का ठंडा जीव कठुआ जीव बोलो चम अब का हमको देखो तू काहे हम पीछा करत हम कहत नहीं कि तोरा से हम नफरत करी ना हम कह देने से शादी तार करे के पड़ी काहे के शादी करे पड़ी हैं कौन जुलम में बाबू करे के पड़ी। ये बाबू सोना नत कटी बा बड़ घर के बालू हम गरीब घर के बानी कैसे बड़ मेंटेन घर का बानी तो का करी काहे प्यार बड़ घर से ना होला काहे दिल से होला दिल से होला हाँ। हां तो हमारा पनाइकू कि हम तोहरा के एक करेजा में ढुका लिए तना हम चौड़ा करेजा नहीं थे करके दिखा दी कैसे करबा कि ना तू अपन तू पलिया केवाड़ी लेके कहीं और जब बुढ़ावन त जाओ जवन मुंह तना सब बुढ़ावा नहीं तू करबा कि ना करबा ये पहले बतावा तू करबा कि ना हम चेक करब पहले तो करबा कि नहीं अरे रुक रे हम पहले चेक पटा करब के यही जम हाथ सादम सीनमा पे दोनों लतवा धके हां तो गाज पे के बिदोर देबो भीतर तो ठीक रही बोले ना रहे तो ठीक हम रही के ठंडा पला में जिए नहीं के तो ना मुंह करबा कि ना करब करबा कि नहीं करब रे भैया करबा ना करब बाकी हम पहले चेक करब का हम पहले चेक करब ये कब दुनिया में होखेला तो गलवा कुल बुढ़वा मिल के तोरा के का शादी करे करे के बना ज्यादा का पहले चेक करेला हौ पागल का बात मत कर काहे काहे आदमी बात आदमी बन जीव तू ठीक बा तो हम आदमी नहीं कि हम जानवर बानी हां तो उल्टा आय? मत बतियावा के कहता कि हम जानवर केकर बानी शादी होला तो के पहले ही मिले चला माने हौ बुढ़ावा के चुमा देते रहलू आज 2 साल से प्यार करता था का नहीं खा जन ले 2 साल से हाँ। तू हमरा पे बालू हां नहीं खी घगलावा में लगा देबू का हाथ नहीं खी बालू हम हाय के कहता कि नहीं खू बाकी प्यार करत रहलू अभी बुढ़ावा ये से जूता निकालो मारो बे शॉट मार देबू तो हनिया ले कि जा प्यार का कहला हम ना कर प्यार ए दोगला कैसे बोल दे रे दोगला तो सब कोई होला हर एक इंसान दोगला होला तेगला ना होला ठीक बा शादी करबे कि नहीं बता शादी करबे ना कान खोल हम सुना ना हम्म? शादी का गुताई बालू ना हाँ। शादी तो से करम अभी करे के बा बाकी हम ना सुतब हम बाबू सुतब का हां ई ना होला काहे जेकर से शादी होला ना शादी हम तो से करब बाकी हम ना सुतब शादी होला ना हाँ। ओकरे से स्वागत होला दूसरा से ना होला ओकरे से होला हाँ। हम मना लेले बानी हम बाबू संग मनाए के बा बाप रे पागल लगल काई पागल समझ में आएगा दुगो आदमी हाँ। नहीं तो समझाइबो हां करी मेंटल है पागल है का बा के हां जा इतने में रह गइल इतने में हाँ। तो का करी शादी भी करबो कौन लड़की से करबो अपने बाबू से प्यार हो गई सुहाग हो गई इतने चलो चेक करी का चेक करतन बिया करम चेक कैसे करबो कैसे हां प्यार जब 2 साल फीता से से ना बड़- पा जाता तो चेक हाथ लगा के ना हम ना कर लेब फीता ले ले बड़ा फीता हां अई बीता बा ना यही से हम कर लेब चल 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 के ना चल हम चला अब जाई ना घटिया छिना दो बला का मार दे ना तो चेक अरे जाने एकदम कॉल ले दो बला अब हम का करी का
का करबू कुछ नहीं के करे के बियाह कर हमारा घरे चलो तो चलो बिया करो ढेला के रुबा ढेला ढेला से धक्का लगा ढेला चले रे बौका कैसे होला ओकरा में सिंदूर लागेला ए चूत के सिंदूर का बड़ा महत्व होखेला जे प्यार करेला ना तो सिंदूर ना लगावेला का करेला ना घास भूसा से रगड़ देला शादी हो जाला नहीं तो घास फूस से ना रगड़वाई ना हाँ। सीधा ही कॉलर पकड़ा ले चलो मंदिर में तू हम का हबू का है अब तो पता चली मंदिरिया में ना कौना मंदिर है ऐजा ना तो माने हम कहाँ हई का ओइजा ना बनवा ओइ जा ऐजा थोड़ी हम बियाह कर लेबे यही शरीयत पर हमके छोड़ के भगबू ना तब का हमके छोड़ के ना भगबू अभी गुलाम सोना नहीं खिंचा तू करबा कि ना करबा अरे हम करब रे भैया ये सही शरीर के पानी झड़ गई ये गुलाम नहीं किसी मिल जाओ ऐसे मत ना कर तो नहीं तो का लगम तो हई ताऊ माने ठीक बा हम मान के चलब तोहर का है का हो हाँ अभी बता दो तबे ना मंदिर अभी कुछ नहीं करता ओइजा बताइन का हो चलो पंडित जी बताइए पंडित जी हाँ। अब पंडित तो कह के हम ही बियाह करतम काहे के कही काहे ना कही ना ये चलो सही ना रंडा मुंडा बना सको कहियो से कि हम ही बियाह अरे करब ना कही सरकार चलो अगर खुश कर दे जी चलो कैसे खुश कर देबू कैसे खुश कर चलो देबू ना पहले ठीक है आबो चलो आबो